मानी मोर चैनल एमबी आदित्य क्रिएशन को आपण मान को स्वागत। मु आज मॉर्निंग रे खाऊची दही पखाड़ भात छुंक दही पखाड़ भात। तो यही छुंक दही पखाड़ आम ओडिया मानकर प्रिय खाद्य पखाड़। ता सांग को मु रखी हमर टिके बैगणी छणा है तो टिके पियाजी भी छणा है तो गोसला साग भजा पापड़ आ ये हूँ कदली भजा ये हूँ आलू चटनी हम तो खाइबा आसतु टिके लंका टिके दलिबा बर्तमान आलू टिके चकड़ी देवा आलू सीझा आलू ता संगे मु पियाज 2-3 पाखुड़ा खंडे रसुण पकई देची आउ जीरा लंका गुंड पकई देची आउ सोरिष तेल कंचा लंका अपना आलू चकड़ा हो जेकोसी माने भर्ता भर्ता करेंगे टी जीरा लंका गुंड पकईदे आलू चकड़ा बहुत टेस्ट लगता है बास्ना भल होता है। बर्तमान ताकि चकड़ी देवा मत आलू चकड़ा बर्तमान सरीगला। बर्तमान आम खाइबा पखाड़ भात टिके लुण पकई टिके भल भाव टिके चकड़ी देली। फास्ट तो मो पुआ आदित्य खाए से बर्तन हाय टे कर दियो बाबा तुम ना कौन कर दियो आदित्य प्रसाद ताना है आदित्य प्रसाद हाथी। बर्तमान हमारा बाबा खाइबे बाबा खाइबो हां बाबा खाइबे। बहुत टेस्ट टेस्टी बहुत टेस्टी पखाड़ा खड़े को भल लगनी पखाड़ भात सब प्रकार भेज करी चाहिए माछ भजा पखाड़ भात बहुत टेस्टी लगे खाई पारे कि मुझे भेज उपर खाया बेसी भल पाए से भेज उपर पखाड़ भात मत शाग भजा बहुत बढ़िया लगे खायापी तो आ कि आइटम तैयारी मोर फेवरेट है पखाड़ भात शाग भजा। बस अल्प दे पुआ गया दे आने से कुआरे बाबा आने जो
ଆମ ଓଡ଼ିଆ ଘରର ଯେଉଁ ପଖାଳ କଂସାରେ ଯେଉଁ ସ୍ୱାଦ ଥାଏ ପଖାଳ ଭାତରେ ତାହା କୌଣସି ଖାଦ୍ୟରେ ଆପଣ ପାଇପାରିବେନି। ପଖାଳ ନିଶ୍ଚିତ ରୂପେ ଆମ ଛୁଙ୍କ ଦହି ପଖାଳ ଟିକେ ଖାଆନ୍ତୁ, ବହୁତ ଟେଷ୍ଟି ଲାଗିବ। ଆମ ଓଡ଼ିଆ ଘରର ଏଇଟା ବହୁତ ବହୁତ ଫେମସ୍। सरी जाइए। जदि आपको आम वीडियो भल लगे प्लीज लाइक करेंगे, निज सांग मान सहित शेयर करेंगे और सब्सक्राइब करेंगे, सब्सक्राइब कर देवे। बाय बाय। अबे मामा बाबू खाओ जल्दी। बाड़े ओरे गीत बोल देला। आउ जो गोटे गीत कौन वर्षा गीत बोल देला जोर पट फ्रेंड्स मो झील तो आग पखाड़ भात खाई सारी तो सरी जाइए खाइबा और मो पुओ भी खाइलानी तार भी खाइबा सरीगला मोर भी खाइबा सरीगलानी। तो मो वीडियो जदि आपण माने को भल लागला मो वीडियो गोटे लाइक करिवे, कमेंट करिवे
आ शेयर करेंगे सांग मान सहित रिलेटिव मान सहित आदि चैनल को मोर एपर्तंत सब्सक्राइब करना सब्सक्राइब करेंगे पाखे थे बेल आइकन को प्रेस कर ऑल करेंगे मुझे न्यू न्यू वीडियो आपण मानी नहीं आसबि आज रोची बाय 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 कर दे बाबा बाय बाय यो यो आ जाओ बाय बाय कर दियो बाय बाय डांस कर दियो डांस